देख भैया, सरकारी रेट में जैसे 60 रुपया भट्ठी में लिखा है, 70 में बेचत हे मन। 70 के ला 80 में बेचत हे, पुलिस वाला आवत हे, 80 के ला 100 में बेचत हे मन हा। हैं? अउ ओकर बाद में कोई सुनाई नहीं होवत हे, एहे में कंप्लेंट करबे त कोई सुनाई नहीं होवत हे, टोल फ्री नंबर में करबे त कोई सुनाई नहीं होवत हे। अब एक दिन में दारू भट्ठी वाला मन हा, इकर तनख्वाह 10,000 रुपया है, ये मन है एक एक झिन आदमी, चार झिन, पाँच झिन काम करने वाला है, 15,000, 20,000 रुपया कमावत हे एक एक दिन में। मैं यहाँ के सरकार से पूछना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के सरकार से, आबकारी मंत्री से अउ मुख्यमंत्री से, कि एमन ला कैसे पता नहीं है? जब टोल फ्री नंबर में लगाबे त बोलथे, कभी महाराष्ट्र के नंबर है कि बोलथे, कभी बोलथे कि नहीं, रॉन्ग नंबर है कि बोलथे, अउ रिसीवर ला उठा के रख देथे। तो ये सरकार से बार बार कंप्लेंट करे के बाद में कोई सुनाई नहीं हुआ, तो का मतलब है? जबकि छत्तीसगढ़ सरकार ह घोषणा पत्र में लागू करे रहिसे, जेन दिन हमर सरकार बनही, तेन दिन हमन तुरंत शराब भट्ठी ला बंद करवाबो कहिके। ओकर सेती एमन पूरा महिला मन ह एला वोट दे दिस। अउ आज एमन ह जैसे सरकार बनिस, हर पौवा में 10-10 रुपया बढ़ा दिस अलग से, 50 के 60 कर दिस, 60 के 70 कर दिस। अउ ओकर बाद में भट्ठी वाला मन 10-10 रुपया अलग से कमावत हे भैया एमन ह। अउ सरकार से बोलने वाला बोलबे त कोई सुनाई नहीं होवत हे इकर मन के। त मैं आज बोलत हूँ, ए मुख्यमंत्री अउ आबकारी मंत्री ला, एमन मान ले जाए सरकार नहीं चल सकत हे, कंट्रोल नहीं कर सकत हे, त ए कवासी लखमा जी ला, आबकारी मंत्री ला हटावा अउ नियंत्रण में रखे। नहीं होही सुनाई, भट्ठी में जाबे, बोलबे, "भैया, कइसे ते 10 रुपया एक्स्ट्रा लेवत हस?" कहिके, त जा, जिहाँ शिकायत करना है, तिहाँ कर दे कि किथे, तोर कोई सुनाई नहीं होवय कि किथे। त जनता अब कहाँ जाही? तेकर सेती मैं सब जनता ला बोलत हूँ कि ये मतलब सोच समझ के मुकरने वाला सरकार है। कभी भूल के इसना, छत्तीसगढ़ में 90% दारू पीने वाला आदमी होही, कोनो रोज पियत हे, कोनो 8 दिन में पीथे, कोनो 15 दिन में पीथे, कोनो महीना दिन में पीथे। अइसना आदमी जतका मदिरा प्रेमी होही, जेन शराब के प्रेमी होही, जेन कभी भी पीथे, ते अइसना भूल के सरकार ला वोट मत देवय भैया। मैं बारंबार प्रार्थना करत हूँ। अउ मोर बात ला ना कवासी लखमा सो आबकारी मंत्री अउ राहुल गांधी अउ सोनिया गांधी तक के पहुँचना चाहिए भैया। धन्यवाद।